जय माँ शैलपुत्री। प्रिय भक्तों, नवरात्रि का प्रथम दिन माँ शैलपुत्री की पूजा की जाती है। शैलपुत्री हिमालय की पुत्री है। इस वजह से माँ के इस स्वरूप को शैलपुत्री कहा जाता है। इनकी आराधना से हम सभी मनोवांछित फल की प्राप्ति होती है। माँ शैलपुत्री को प्रसन्न करने के लिए या ध्यान मंत्र जपना आवश्यक है। प्रिय भक्तों, यदि आप इस महानवरात्रि में इस ध्यान मंत्र का श्रवण पान भी श्रद्धा भाव से यानी भक्ति भाव से कर लेते हैं तो भी माँ शैलपुत्री की कृपा उस भक्त पर शीघ्र अतिशीघ्र हो जाती है। इसके प्रभाव से माता जल्दी ही प्रसन्न होती है और भक्त की सभी मनोकामनाएं पूरी करती हैं। प्रिय भक्तों, यदि आपका काम बनते बनते बिगड़ यानी रुक जा रहा हो, कोई भी काम नहीं बन रहा हो, तो भी आप माँ शैलपुत्री के इस मंत्र का श्रवण पूरे 108 बार अवश्य करें। बस एक बात का ध्यान रखें, मंत्र को अधूरा कभी न सुने। अपनी इच्छा माँ शैलपुत्री के समक्ष रखकर सभी मनोकामना माँ शैलपुत्री के समक्ष रखकर इस मंत्र का जाप पूरा 108 बार अवश्य करें। यदि किसी कारणवश जाप करने में असमर्थ है तो आप सच्चे मन से इस मंत्र का श्रवण पान पूरा 108 बार सुनने का कष्ट करें। प्रिय भक्तों, इसके साथ ही यदि आप महानवरात्रि में माँ शैलपुत्री की पूजा अर्चना आराधना करते हैं तो चैनल को लाइक सब्सक्राइब अवश्य करें। कमेंट में जय माँ शैलपुत्री लिखकर अपनी उपस्थिति अवश्य दें। अब सच्चे मन से इस मंत्र का श्रवण पान करें। मंत्र है इस तरह। वंदे वांछित लाभाय चंद्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी। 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 वंदे वांछित लाभाय चंद्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं
शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विशारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं
विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम् विशारुडः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरम्
वृषारूढः शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनीं वन्दे वाञ्छितलाभाय
चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय
वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं विसारुणः शूलधरं
शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरं शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरं वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धघृतशेखरां वृषारूढः शूलधरा शैलपुत्री यशस्विनी।